हम भोजपुरी गायक शशि श्रीवास्तव तमाम श्रोता के प्रणाम करता नहीं और आप सभी के फरमाइश आई रहे कि भैया अभी तक पुदीना नहीं के और फेसबुक के माध्यम से चैनल के माध्यम से फिर सब हम वही सब कलाकार हमारे सुरेश मम्मा सुरेश बेंजो ऑफिशियल के माध्यम से रुआ सभी के बीच हमारे छोटे भाई मुकेश जी बहुत ही अच्छे नाल प्लेयर हमारा छोटा भाई सोनू बेड पे संगत कर रहा है और मेरा भगीना भी आया है शीतल और हमारे मामा गिरिवर मामा भी हैं। आइए आपकी फरमाइश पे ये फरमाइश पूरी करता हूँ 1 2 3 4 तुहरा गलिया केने बाडू हमारा ललिया देखो ना यहाँ के मुश्किल भइल बा हलिया बढ़ला बेचैनी दादा मुश्किल भइल बा जीना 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 ले लो पुदीना ले लो पुदीना ले लो पुदीना लेला पुदीना घरिया के हसीना लेला पुदीना घरिया के हसीना रुको न भैया तलाई मलते नु बानी कि निकला ना निकला जल्दी निकला बाहरवा हो निकला ना निकला जल्दी निकला बाहरवा हो मिले खातिर आइल तोहर गाँव के लफरवा हो मिले खातिर आइल तोहर गाँव के लफरवा हो मिले खातिर आइल सोचता नी बड़ बाबा छोट करई बिचना बस हमारा मिलना मायरा ना तो हम देई देबो यही जे परनामा बेच बेच गावता नी गाना मायरा फोन लगता काहे ला आइल बड़ मिले हो भीतर से मन हमर हिले काहे ला आइल बड़ मिले हो भीतर से मन हमर हिले पकोड़ई बात दुख बड़ी होई मोदी दैया जय नीर दैया आज हे भैया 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 जय नीर दैया पुदीना